ये देखो, मस्त लगत हे। हाय, तो आज के मौसम धूप हे। बाकी ना पेड़, ये देखो, महुआ पेड़ के छाँव कर नीचे में बैठे हन, तो बहुत अच्छा छाया और अच्छा ठंडा हवा आत हे मस्त। उनके जो कि जंगल के अंदर में घर है मस्त, और ये पूरा काजू के बगीचा है। अतना जंगल में रथन ना, कोई के मतलब घर बने है, पूरा खेत पार होके आना पड़त है। चिड़िया का आवाज सुनो, कोयल, कोयल। अब भालू कूदा है तो बतख है ना। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला और दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। तो हे एवरीवन, स्वागत है मोर चैनल में। तो हमन कहाँ हन जी, बताओ? हमन हन मूंगफली के टिकरा मा। जेला हम, मूंगफली अउ उड़द के टिकरा मा, जेला हम चगाए बर आ रहे हैं ना, बहुत दिन पहले। बैक कैमरा में देखा तो अच्छा दिखी। मस्त। चलो जाओ दिखा के आओ तुम्हारे गोड़ा ला। चलो सैर करके आथन हमर मूंगफली और मतलब बहुत पहले जगह रहे थे, वीडियो देखे होही है ना। बहुत मस्त होइस गा, मस्त दिखत है। आधा गरवा खा दिस कोई कोई वाले, बाकी मस्त है। हो, चलो बैक कैमरा ल दिखात हूँ। ये देखो, दूर ले मस्त ऐसे लगत हे, टेढ़ा मेढ़ा रास्ता। चलो पास से जाके देखथन। हमर मूंगफली के बारी म, बारी नहीं बोलना चाहिए ना जी, हमर मूंगफली के खेत देखो, यहाँ से लेके पूरा वहाँ तक। वो पेड़, महुआ के जो पेड़ दिखत हे ना, वो सामने वाला, और इधर जो पेड़ है वहाँ तक है पूरा ऐसे। वो वाला में करना, वाइड एंगल में अच्छा दिखी एक बार। वो ये देखो, मस्त लगत हे। रोज दोपहर के साइड आना चाहिए जी, है ना, गाय भगाने के बहाना। ये हमर खेत, एक दो, उधर है एक ठो, एमा धान बोइन हे, धान लगइन हे। हमर धान भी हो गइस मस्त। जबकि ये धान मन ला मूंगफली लगाए के बाद लगाए हन ना, ये जो बैठिन है ना, उससे थोड़ा आगे तक मूंगफली है पूरा, उधर से लेके ये वहाँ वो जो पेड़ दिखत हे ना महुआ के, और ये वाला पेड़, ये का पेड़ है जी? तेंदू? अच्छा, सरई। ये सरई पेड़ और ये महुआ पेड़, वहाँ तक है पूरा मूंगफली। आधा हमर ए, आधा बड़े वाली दीदी मन के। और ए साइड है हमर उड़द। ये कल शाम के भगाए बर नी आ पाइन, त बहुत सारा ला तो उड़द ला ए साइड के ला शायद गाय खा दिस, बहुत ज्यादा आए रहिस उड़द खाए। कल बहुत ज्यादा गाय घुसे रहिस जी। ये देखो पूरा निशान सब है गाय के, है ना, पूरा यहाँ से लेके वहाँ तक। ये देखो पूरा निशान, इच म ले गाय घुस के गिस हे, तेकर वजह से हमर उड़द ज्यादा नहीं दिखत हे। बाकी लगाए तो रहेन अच्छे से। ओ वाला खेत के धान, ये वाला खेत के धान, वो आगे में है वो, और ये जो खेत के ओपार, ये जो खेत के ओपार है ना, थोड़ा सा जगह, ओकर अभी उरिद लगाए हन बहुत सारा। एक कना ल छोटे दिखत हे, बाकी ओ कना हर भी बहुत बड़े हे। वो जगह भी लगाए हन उड़द, तब फलही तहाँ उड़द तीरे आबो ते घनी देखाबो आप मन ला वीडियो हमर मेहनत के उड़द और मूंगफली ना जी। यहाँ ना पेड़ में मोला कुछ दिखिस, चलो देख के आथन का ए। मैं थोड़ा गौर नहीं कर पात रहेन, मोर पति देव बताइन कि ओ पेड़ में कुछ हे, तो चलो देख के आथन का हे हमर पेड़ में। ये देखो, ये काय? एमा तो चींटी हे जी, काय? सही में चांटी के घर हे। गजब। ये देखो, छोटे छोटे चींटी मन इतना बड़े घर बनाइन हे, और एमा छोटे छोटे से चींटी चलत हे, तो देख पात हो तो। शायद एकर अंदर में ना बहुत सारा अंडा रथे। कोन कोन देखे रहो चींटी के घर, कमेंट करके बताइहो। ये देखो चींटी के घर, चींटी एकदम छोटे से होथे, लेकिन इतना बड़े घर भी बना लेथे। ये पेड़ में पूरा चींटी चींटी हे पूरा, वो चढ़त हे छोटे छोटे चींटी, एकदम छोटे छोटे चींटी पूरा। ये डाल वाल में भी पूरा चींटी चींटी ही। और ये का पेड़ है और ये फल का के फल है, कोन कोन जानथो कमेंट करके जरूर बताइए। ये देखो का फल है जी? हाँ, ये देखो पेड़ में बहुत सारा फल है, छोटे छोटे। अगर खाए के रहतिस ना तो मजा आ जातिस। और जो हमन आज मंदिर गए रहे ना पूजा करे, ओ साइड भी ना ये वाला पेड़ बहुत सारा है। और मस्त इसने फलिस हे, अगर वो खाए के रहतिस तो बचतिस नहीं। ऐसे कोसम नहीं है, कोसम नहीं फले, कोसम कब फलथे? मोला कोसम खाए के मन करत है। ये देखो मोबाइल में अच्छे से नहीं दिखत रहिस फ्रंट कैमरा, तो साहब जी स्क्रीन गार्ड ला निकाल दिन, अब ओला फोड़त हे। कैमरा अच्छा नहीं दिखत रहिस तो फिर स्क्रीन गार्ड ला निकाल दिन। अब ओला कुच कुच्चा करत हे पत्थर में फोड़ फोड़ के। अपना काजू के फल। वेरी गुड, वेरी गुड। काजू फलथे, काजू के सीजन चल दिस गर्मी में। मउहा। लेकिन यहाँ कुसुम पेड़ में याद नहीं आ। प्रयाग घर वाला लेके आई हो, काबर की ज्यादा मीठा थे। ओ दे कुसुम पेड़। कहाँ? ओ दे। जाबो? वो? जाबो? नहीं जाओ। चलो ना। हाय, तो आज के मौसम धूप है। बाकी ना पेड़, ये देखो मउहा पेड़ के छाँव कर नीचे में बैठे हैं तो बहुत अच्छा छाया और अच्छा ठंडा हवा आत है। ठंडा ठंडा हवा आथे मस्त। अच्छा लगा। घर ले तो अच्छा है, घर के अंदर में घुसे रहो तभी ठंडा लगथे, वो भी पंखा चलत रही तब, नहीं तो थोड़ा सा लाइट गोल होइस फिर बहुत ज्यादा गर्मी लगथे ना जी। सबसे ज्यादा तुम्हारा लगथे। पता नहीं काबर मोला बहुत ज्यादा गर्मी लगथे। मस्त सुनसान है पूरा खेत, चारों तरफ खेत। घर देखा क्या वो? सामने में पहाड़, और हमन दो झन बैठे हन। चलो, तुमन ओ कोना तक लेके जाओ, दिखा ले जाओ, चलो। चलो। ओती काजू बारी देखो। काजू बारी देख के आथन, चलो। ये हमर बाइक पल्सर, जेमा हमन घूमे जाथन। घूमे नहीं जाथन, वैसे गाय भगाए रहेन तो गाय नहीं है, तो थोड़ा सा घूम के आ जाथन। तो ये है तुहर भतीजी नंदनी मन के, का कहते हैं, फार्म हाउस। जमुना मन के। जमुना मन के, जो कि जंगल के अंदर में घर है, मस्त। और ये पूरा काजू के बगीचा है। हाँ, अभी नहीं फलिस हे। सोचो, यहाँ भी रहते हैं, जानो, कभी कभी खेती बाड़ी करे। नीचे में खेत है ना गा, वो आगे में मस्त। बाकी अच्छे घेरा लगा दिन है, मस्त। अतना जंगल में रथन ना, कोई की मतलब घर मन है, पूरा खेत पार होके आना पड़त है। गाड़ी नहीं है, इस तो खड़े कर दे, जो को थोड़ी झोला से दिक्कत हो जाएगी। ए, चलो जंगल के साइड देखो, कैमरा में कतना अच्छा दिखत है, मस्त ग्रीन। मस्त। वो देखो सफेद बादल, ग्रीन बादल। अब भालू कूदा है तो बतख है ना। मोटे। डर कायम रहे। राम भगवान आही ना धनुष बाण लेके। वापस चलो। हाँ, बस आगे में घर है एक ठो मस्त वाला, तुमला दिखा दूँ। चलो, एक ठो हमर बड़े पापा है ना, उमन घर बनवाइन है ये जंगल के बीच में। और यहाँ और एक ठो घर बनने वाला है, काकर बनही करा, कोई तो बनाने वाला है लेकिन। हाँ, ओकर घर का आकाश घर बनाबो कहत है, ये करा। ओ वाला। हाँ, ये करा। अतना दूर नहीं जान भाई के, भाई के देख। ये ठीक है, ये ठीक है। चलो, जंगल के सैर सपाटा, एक ठो जंगल में एक ठो घर दिखिस मस्त। ये वाला एकदम मस्त ना। जंगल में एक ठो घर, ये पहाड़, ओकर पीछे में अउ एक ठो गांव है, लेकिन पहाड़ पार करना पड़ी, अलग रास्ता में जाना पड़ी। चिड़िया का आवाज सुनो, कोयल, कोयल। मस्त, अभी धूप हो गिस। तुम्हर बर ना, ओ दे पहाड़ ऊपर घर बना हूँ, ओ दे ऊपर में। तुम्हर बर, तुम्हर ला, ओ, मिक्सचर बिस्कुट खाना रही ना, त यहाँ ले रेंगत रेंगत जइहो, त हाँ, ओ कर 10 किलोमीटर रेंगत 10 किलोमीटर रेंगना पड़ही। अउ कछु सामान मंगाई हो ना अमेजोन ले, त नी सकाय के दई, लेहे आ जाए कर। अतेक ऊपर ला कि अतेक जंगल ला मैं लेहे नहीं जा सकों कहीं। कुछ भी सामान खत्म हो जाता है तो कुछ भी खरीदना रही ना, चाय पत्ती भी, तुमन ला बहुत दूर जाना पड़ी। देखो, बहुत दूर। ऐसे होथे, जब भी सामान खत्म होथे, तो मतलब लिखत जाओ, कहीं भी तो लेके आ जाओ। जाओ और सब ला एक साथ ले आओ। मतलब जो भी खत्म होने वाला है, तो लिखत जाओ, नहीं? हाँ। मतलब लाते जाओ सामान ला। हाँ। मतलब जब भी जाना होथे, तो देख लो, का करनी है। खत्म है, ओला लेके आओ। नहीं तो वही चीज एक चीज खत्म होथे, तो एक एक चीज बर थोड़ी ना इतना दूर हो जाएगी। भटकना तो पड़ी। जंगल जंगल पता चला है। जंगल जंगल बात चली है। पता चला है। चड्डा पहन के खेलना है। चड्डा पहन के जंगल। मच्छर मोला चाबत है। घुनघुटी माई कथे, छोटे छोटे, छोटे वाला मच्छर, गिरी वाला मच्छर, हाँ वो। बहुत ज्यादा धूप है भाई साहब, बहुत ज्यादा, कतई जहर वाला धूप है। मतलब अचानक से धूप आ गिस, नहीं तो बदली रहिस तो अच्छा लगत रहिस। एकदम धूप, धूप, धूप। अभी तो पूरा इतना ज्यादा धूप है कि सामने देख नहीं सका। बहुत ज्यादा। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।